बस अब वो बाळान भगवान असोय कोई सुबुद्धि देस, बुद्धिन ओर चालना देस, काहीतरी ओर याडी बापेर सेवा करेर ताकद देस। असोय कोई असे प्रकारेती भगवान तोन असे प्रकारेती विनवणी कराचा। आणि हमार चालू भजन, छोटेसे भजन चालू। चाल। ओम नमो शिवाय। ओम नमो सेवाभाया हो। रुळिया दो रामराया। अशा प्रकारे सेवाभाया। हा। तू एक बंजारा समाजेर माई महान अशा प्रकारो करता छी। तारो नाम जगद्गुरु श्री सेवाभाया छ। हा। परंतु ई भाटारो नंगारा बजा करतानी एक तार हम कर्तबगारी आंग ले जारे छा सेवाभाया। हा। भजन पूजन काही कळतो तो कोनी। हा, हा। आपण गोरमाटी समाज, हा। उमरेमरी आळो। हा। कोनी काई? बंजारो का रहना रान में, खाना पीना पान में, न आवस पूनम कान में। कान में वेती वसगत वेती। आपण बंजारा समाजेर माई, हा। भजन पूजन कळतो तो कोनी। वा। जगद्गुरु श्री सेवाभाया जन्मेन आयो। हा। भाटारो नंगारा वजायो, पण आपण खालडेर नंगारा वजारे छा। वा, कोनी काई? कोनी सोयती। परंतु निर्गुण तू छी भगवान, हा। निरंकारी छी, तार महिमा कळरी कोनची। परंतु घटे घटे बेठो छी, फक्त थोडसे दया करता हमार। कोनी काई? वा। ईज कोनी? हा। ओम नमो सेवाभाया। सेवा भाया। वा। याडी जगदंबी भक्ती दिनी करताणी खरोखर आपण जगद्गुरु श्री सेवा भाया बंजारा समाजेरे माई उत्कृष्ट असोई कोई आपणे समाजेरे माई देवता वेन चलेगो। मेरे भाइयो, कोनी गे? पछ कळसूत्रेर दोरी भगवान सेवा भाया तार हातेर माई छ। वा। असे विचार हमार माथे माय द, परंतु तार पगेम आस कोई ताकद छ। हा। पछ हमेन सुकी काया रखाड दे। वा रे वा। पछ ओम नमो सेवा भाया। अशा प्रकारे जगद्गुरु श्री सेवा भाया खरोखर हमेन माया माईती बाजू कर आणि तार ताणी खींचलो जो करताणी तोन आराधना करायचा सेवा भाया। तार महिमा अपार छ, राईरो पर्वत बनायची, पर्वतेर राई बनायची, आवडी शक्ती तार नामेर माई छ। वा, पण तोन काही मांगा, असोई कोई दान मांगाचा, फक्त तार नाम हमार मुखी आव भगवान। हवा। करताणी तोन अशा प्रकारची विनवणी करायचा। टाइम भक्कम हेवोच, म एकच भजन बोलावं छु आणि कार्यक्रम समाप्त करावं। करताणी सेवा भायान दान मांगायचं भगवान। हवा। तोन काही मांगू भाई दान। काही मांगू सेवालाल दान, रात दन रेद तारो ध्यान। सेवा भाया, तारी मारी रे रे भाया जोडी, तारो नाम गाऊं छु आवडी। हा। बस तारो आनंदेती भजन करू छु भगवान। है यात्रा ध्यान रेद कदन तो दान मांगरो छु। वा। असी मांगू भीख सेवालाल, मारे मुखी रेद तारे बोल। हा। असी भीख घाल भगवान, तार नाम मार सदा मुखी र करता आज भीख मांगरो छु। नाही कोनी? हा। तारो नाम सदा मुखी। धन संपदा तारी बाटी। भगवान वो जगद्गुरु श्री सेवाभायान हाई दान मांगरेचा। वा। परंतु मनख्या जन्मेन आयेवाले माई आज बाळा जन्मेन आगो 5 दन वेगे। हावा। परंतु जे टाइमेन भगवान खरोखर ए बाळान घडवतो आणि याडी उदरे मेलतो। हावा। ओ टाइमेन ओ बाळा जो कोण उदरे माईती भगवानेन वचन दिनो, भगवान येर माईती मन बार काढ। हावा। तार नाम कनाई कोनी भुनू। हावा। भुलेज वाळो कोनी तू, फक्त एक गंध विकारे माईती मन बार काढणार। वा। परंतु बार आयेर बादे वत काय वेगो? हावा। सोहम शब्द विसरला, कोहम शब्द विकासला, वा। मायेन भुलला चरी जागी। कलियुगेर हवा लागी। हावा। भगवानेती वंचित वेगो, मन जन्म करा दिनोची के लागो तू। हावा, भूलगो भगवाने। कोनी काय? परंतु येरे माईती देखेले का तो श्रेष्ठ भगवानेरो नाम छ, ये व्यतिरिक्त काही कोई छेजा। हा। राम नाम घेता वाई गेले, ऐसे कोणी ऐकिले। भगवानेर नाम लिदो जन हव मनख्या वाई चले गो तो शक्य छेजा। हा, हा। कोनी काय? पछ ओरे करता साधू संत कच, संसारी असावे नसू नसावे, भजन करावे वेळोवेळी। तो पछ ओरे करता साधू संत कच, सार करणा करो संसार। सार करण करो संसार। नरदेह मळेनी बारोबार। जनार्दन पवार। हा, हमारे जनार्दन महाराज, अनुकुनी हमारे गुरुबंधु सामती 51 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। रमेश राघू पवार, एनु सामती 21 रुपया। रमेश प्रभु पवार, एनु सामती 21 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। पण सार करण करो संसार, नरदेह मळेनी के लागो बार बार। जना जन्मेन लाई याडी दुनिया। याडी पराई। राम पवार छोरा दादा के? फक्त एक 20 रुपया राम पवार। छुटा करन लागलो तार सारू। 100 रुपया द्यायचं। हा। आता भले आला रे, हम 20 रुपया दादा की एक तू भाग पडा बा। हमने दिए तो बादेम लिया। हमार गुरु बंधु 51 रुपया खपकारायचं, छोरा दादा जो म्हणजे 21 टपकारो। वो साबित निकली कोनी के तो महाराज। बस कोनी काय? हा। सार करण करो संसार। नरदेह के लागो मळेनी बार बार। जना जन्मेन लाई याडी दुनिया दखाडी। नानक्यापणेम ओन कतरा कटाळे मेळ छेजा। याडी पराई दुधेरी धार, नरदेह मळेनी मळेनी बार बार। राम भाऊ राठोड झोटुंगा। ये भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। मला वाटो दादी तिनीच काय को। दादी ती है। कोणी लारे राहते ते। जरा कळ मार तू। हा, हा। जरा, हा। जन्मेन लाई याडी दुनिया। 9 महिना 9 दन पेटेम घाली। हावा। विलास, हांग मूत किदो बाळा। याडी किळस कोनी कीदी। वा, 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 वा। पण हेट कोनी मेली रे। हा। वठाई, वठाई हिंडी। हावा। सवा मिना पाटो कोनी छोडी। हावा। कोनी गे? हावा। तातो शिळो व्यवस्थित टाइमे खादी। वा। देखो काई याडीरो महान उपकार छ मेरे भाइयो। हावा। पछ याडी पराई दुधेरी धार, नर देह मळेनी के लागो बार बार। वा। कोनी गे? 11 वाजरे, 11:30 वाजरे, 12 जर वाजगे नी। हा। आज बगाई अवकर ये। हा। बाई जो कोण काई जर किन किन जर छितरी जो भजन सांभळेरो बाई तो सांभळच भेना। हा। पण बाकी बाई काई करू पुरे मुंडो फाड फाड पण निंदे नाही रे नी। बगाई लेऊ करी। बगाई लेऊ करी। हा। भगवान नारद निंदेन पूछो। हा। के लागो, नींद तू कत कत आईची? या केला भजन बोले तो पहिलेच मुसांडी माऊ के लागो मग। जर नींद रेन केला। हा। मग। हा। असे हरी भजने मन असो कीर्तने काई के तो केला नी वाजा जर वाजू नी। तो लगे जाऊ के लागो मग। तो जर टपक जाऊ के लागो। हा। तो उजी आणि कीर्तन, ढाल्यारे बजर नाचे, हा। डॅन्सरी धोनी, कलाप। ऑर्केस्ट्रा, कलाप, हा। वत कला मग दन निकळेस्तानी बी हा, आवनी केला। पुकोळी फाटेस्तानी लोक हांगेस्तानी बी आवनी केला। हा, करते वत कला होई। हा वा। पण विचार करो, अब भजनेरो भगवानेर नामेर आपण चिंतन कर रे छा। हा। सात आठ मनक्या आवे के तांडे में। म्हणजे तांडोच बारक्या सोच। हा? हा। बारक्या आवे तरी 5-25 लोक बी आहे। हा, अच्छा तो पण आता, आता। नितीन भाऊ जर ऑर्केस्ट्रा किंवा डफडाबळ वजावळ जर लियावं, तो महाराज रोडे लग जागा न पुरे। रोडाला वत्ती देखते। हा। थांब, थांब, ते छेटी हो, छेटी हो, खरी पुरते रोडे परतीस। देखते तो खरी कर म्हणा। वो केते हा गेरे हेड बेसोन लारे रे हुबरे तो केते हो। कोनी गे? असे प्रकारे भगवान साधू संत केने उनके मने नवो जमा, मदन महाराज के नवो जमानो हुबो धिंगानो। छोरी पेरच रे छोरारो बानो। हा। काई कोनी पडो गमते म। जीवन जगोई जते म। असे प्रकारेरो भजन पूजन सारी चले गे। हावा। भजने कोई भरोसो कोनी रखाड़ रे। वा। भजन पूजन खतम होणार रे जोर मेळ छे जा। महाराज सोयर कोनी रे गेनी। कोनी गे? हावा। आसाराम बापू हेगे। हा। राम रहीम हेगे, कसे लोक भजने भरोसो रखाड़िया। महाराज श्री को महाराज। हावा। अभी एक दन जको तांडेर माई काई कीदो महाराज। हा। पोती बसाड दिनो आपण जेना भ्यास महाराज श्री को। हाव। अब श्रावण महिना पोती बसाड दिनो। हाव। पण अब वो देवेर कार्यक्रम करेस करता मोटो सो बकरा मिलतो। शाबास। पोतीर कार्यक्रम हे जावस के लागो। वर बादे में आपण के लागो बकरार कार्यक्रम करना क्या? हा, ई नवसच करेस केला आपले। पोतीरो कार्यक्रम र। हा। पचाव। काय बरं? पचाव जको बकरा रहू, बकरा जको साइडेन भांद मेलो। हा। पोती चालू हेगो, बाई मनक्या से आवगे। हा। पण एक तांडे माई जको मार नायके सरीको। हा, वा। ओन भजन सांभळेर आवडच न र। हा। ओन। अब नींद काई काम करो जको केरो थोडसे काही। हा। मार सरीको, मार नायके सरीको मनक्या। हा, वा। ओन नींद काई के लागे तो बाटी खादो को न खादो, सो जाओ। सो जाओ। पण मार सासू काई कच? काई? काई पोती लगा मेलोच के लागो, माऊली जनार्दन महाराज के लागो, तू घर येंडे दाखल सुतो रोजी। ओ, पोतीम कला अमृत मळच। आज अमृतेर वर्षाव ह्यावच के लागो, चाल। चाल। आज एकदम तरी लास्ट पोती सांभाळ के लागो। वा। तार जरा जुरी माथो वघाडे के लागो, भगवानेर नामेती चिंतनेती। हावा। जरा जुरी तार बुद्धी चाले बा। हावा। चाल के लागो, तू भकम कटकट लगा मेलीची मार लार के लागो। आज आऊ चुकला। आज आऊ चुक के लागो। मार नायक गो तो गो। साइडेन महाराज भांदे तो बकरा। हावा। पोती चाल री। वा। ई बकरा कन जान बेस गो। वा रे वा। बकरा कन बेस जार बादे में। हा। 11, 11:30, 12 वाजगे। वा, ई टाइम हे गो। ई धेर धेर बगाई खाकान, धेर धेर बगाई खाकान निंदेन चोरो। हावा। पण निंद चोरच काय ये ना, निंदेर सवय पड मेली। हा, निंद चोर आहे नी महाराज। बकरा बिचारा वरू गोडी मारत आणि वगाळा चाल रो वरो। हा। आणि ई वर कन बेठा वरो। शाबास। अब येन आई नींद। वा। अब नींद काय आई, हा, काय कीदो तो बकरा सामू। झटकी दाई। बकरा सामू झटको मारो। हा। अब बकरा सामू झटके मारा बाद बकरा कच? हा। म येन बोल रो कोनी, चाल रो कोनी। ई काय करा गो पापा आहे मार सामू। ये राधेम से मधेम सिन मार सामू कुकला बाई, हम टक्कर मारे दाखल कर रो छ। मुंडी देरोज कला। येर भानगड काई छ? काई छ? जा, एकदा देखल लुचु कला गो। एकदा छोड दा कला गो येन। वा। दुसरी वाळी देख्या के लागो बेटा। ये राधेम से मधेम से के लागो। हावा। कशीन काय करे? दुसरी वाळी माटी भाभी येर नींद आवरच काय? हा, ई मारा डुकळी। डुकळी मारी काय, दुसरी डुकळी, पेले डुकळी उडगो। हा। अब दुसरे डुकळी माई। हा। चालो, चालो, बकरा बी टप्पन बेटे रो आगे तीन। बकरा काय हाय काय कराय तो बरो। बकरा कसा आधेम छे, मधेम छे, ही कामा पर टक्कर दे रोज के लागो। काय केला बादल बादल, मग शेजारीच केला। रिदो, रिदो, दिवणा, हानू करता लगे डायरेक्ट बकरा मुंडी कन जल्ले गो। अरे बाप रे, केला, डायरेक्टच केला, मार छाती धडक धडक देरो केला, होई। आप देखलू चुकला, म्हणजे किदोच काई भा केला गो। हा वा। माटी मानव कोनी। हा वा। दुसर बार जाय केला वा, तिसरी वा देख्या केला गो। तिसरी वा देख्या। बकरा आवडा आवडा सिंग। हा। माटी काई दम खाव काई निंदेर ये झटको जरा, हा, तिसरी वा ये दाई मन छोड काई ये ना। ये नाव डुकळी। तिसरी येन काई मार। हा वा। बकरा ही तेट वेगो। हा वा। बकरा काई उठो जोर आखीम सिंगच घाल दिनो। अरे बाप रे, केला गो काई आबरू तेर वर सावी दो। बस अब या सरच निंदेरो काम। हा वा। आज कोई काई रांदी निंदरच हरी भजने माई कराई अन तेट हे जावच। बस येरे करता साधू संत के लागे, सार करण करो संसार, नर देह मळेनी के लागो बारो बार जना। सार करण करो संसार। असे प्रकारे मेरे भाईयो मनख्या जीवन छ। पण येरे माहिती रे, जाण खरोखर, हाई मनख्या जीवन काई छ। कोनी गे? हाई मनख्या जीवन काई छ, हाई अमूल्य छ। येन कसे प्रकारेती वगायचं आणि कसे प्रकारेती रिहायचं, ही खरोखर मनख्यारो आद्य कर्तव्य छ। कोनी गे? तो अशा प्रकारती सुद्धा कृष्ण भगवानेरो जन्म यो, मथुरार माई जन्म लिदो आणि गोकुळेर माई नाना प्रकारे खेळ मांडो। साधू संत कच, देवकी उदरी जन्मला, यशोदे घरी वाहिला, शक्य उपती गेला पांडवाच्या. नाही कळाली मती माता पितांची, अनेक बळी बादराची, ते गुह्य अर्जुनाशी बोलत असे. असो गुह्य ब्रह्मज्ञान महान भक्तेन वताय करतानी भगवान राधा गवळण रेतानी ओ भगवानेर विचार करीच आणि ओ भगवानेन केरीच की असोही कोई गोकुळ कसे प्रकारेरो छ आणि भगवाने माई कसे प्रकारे शक्ती छ, जन राधा गवळण रच कच. बाई कुळे मांडो छ. वा।